हाँ जी प्यारे दोस्तों, राम राम। आज आपके सामने लेकर आए हैं वो कहानी जिसमें ना राजा होंगे, ना रानी, ना नौकर, ना चौबेदार। होंगे आप और हम। बनाएंगे मुद्दा कि हमारे देश के अंदर जो इंसानों को, जवानों को खोखला कर रही है वो शराब, जो एक बसे बसाए घर को उजाड़ देती है, हंसती खुशती दुनिया उस परिवार की मिटा देती हैं। आपके सामने लेकर आए हैं वो कहानी, वो नाटक। देखिए ध्यान से और सुनिए कैसे एक परिवार उस शराब ने बर्बाद कर दिया है। लेकर आए आपके बीच में। ले, आज तो मैंने बुहारी भी काढ दी, रोटी भी पो राखी है अर बासण सारे मांज दिए, धार भी काढ दी। आज देखूंगी शराबी क्यूकर कमी काढेगा, रोज मेरे में कमी काढ दे, यो नी कर दी, यो नी कर दी, सारा कर दिया आज मैंने, आज देखूंगी। वाह, देखांगे आज रांड के पोए पावेगी। अरे भागवान, सै के घरां? ए, ओहो, आ गया बीज मरणा। हे भगवान, यू गोबर तो ठाया ए कोनी। या खाट ढक लूं। रोवागा देख दे। आ जाओ जी, आ जाओ। अरे के मैं कुर्सी करसी तो लाई नहीं। ये देख के सुथरी खाट बिछा रखी है, इस पे बैठ जाओ आप। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे बैठ जाओ, मैं रोटी ले आऊं। ले आ। अरे भागवान, ले रोटी है। ले आऊं, के जमा ए भूखा मरे है। भूखा के, तन्ने तड़के भी निकल आया आज। ले, खा ले। यो क्या बनाया? या रोटी, यो टुक्का, या दाल, या पताल। अच्छा? हाँ। वेरी गुड, बहुत बढ़िया। मैं कोनी खांदा ये तेरे टिक्के। यू के कर दिया बीज मरने? अरे मैं कोनी खांदा तेरी दाल पताला ने। और मेरी सासू रांड के, के खावेगा? अरे मैं खाऊंगा गोबर। ले, सरका खाट फिर, खा गोबर। हाँ? ला भागवान, तन्ने रोटी तो दी से, एक गिलास पानी का प्या दे। मैं कोनी ल्यांदी, कदे सीधा माथा बोलदा ए नी। एक डांडा में पड़ी पड़ी नमस्ते करेगी। और जब मन्ने दे दिया नी डांडा ना, समझ जोड़ा तरण का बना दूंगी। चल ले तो डांडा का सहारा रही है। जब तो अपनी हवेली पाई थी नी, 36 किलो वेट था तेरा, इब देख ले बड़ी बड़ी जमा, पल्लेदारां की बोरी बरगी हो रही है। प्राण मर जा, जाके ना लीकड़ जरूरत है। इतने ऊंचे बोलेगी तो मैं भीतर जाऊं, मेरी माँ ने भेजूंगा। डांडा दिखा फिर। डांडा तन्ने दिखा। अरे, क्यां तै इतने लड़न लाग रहे हो? फिर माया, सारा दिन मेरे सिर पे चढ़ी रवा है। बस, रहन दे। बहू सारा दिन घर का काम करे, तू फिर भी इसके पीछे लगा रहे। पीछे के, और किसके पाछे लागूं? तन्ने तो मैं बताऊं, दिए। तो भी इसका नहीं बोला सारा दिन, मेरा कानी कदे नहीं बोली है। सारा दिन काम करे, पी के मूत तन्ने सारे घर में छड़दम तार रखा है। और के पीऊं मैं? मेरी माँ। हाँ बेटी। यो 100 रुपया की दारू रोज पीवे, 3000 रुपये महीना के और 36,000 रुपये साल के। इसा सुथरा ढूंढ बसा, 36,000 रुपया का सामान आवे घर में। अरे, तेरी समझ में नहीं आती। बिरवा, मेरी एक बात सुन ध्यान तै। बहू बहू कानी ने बोला है। तो ना बता भागवान, तो पीवे है दारू? मैं तो आग भी कोनी लाऊं तेरी दारू के। फिर तेरे लिए 36,000 कड़ै हैं? हैं? मेरे लिए गल्ला तो यू घर का खर्चा चल रहा है, नहीं इतना तुम्हारा छाती में रेत गेर राखी है जमा। थाम कड़िया ने खर्चा चलांदे, दोनों सासू बहू करके लुकचिंग लाप, कुल्फी चूसो कुल्फी। ना, ना बेटी, ठीक कह रही सै, जिब तै तू आई है, जिब तै यो घर बस रहा। थाम कोनी बसण देंदे दोनों सासू बहू है। तेरा मुंह तो कोनी बसण देंदा। ले री माँ, तू तो बैठ जा, मैं डांगरां ने पानी प्या दूं। इस शराबी का भरोसा कड़िया नी डांगर पड़दे। ठीक है बेटी, कर ले, मेरी बेटी बहुत अच्छी है, मेरी बहू तो, कर ले। हे परमात्मा, शुक्र है या बहू तो ढंग की आगी म्हारे। इस छोरे ने तो म्हारे घर का कति नाश कर दिया था, पी पी के ना दारू, जय रोए ने। चोखा है भगवान का शुक्र हो, इस बहू ने म्हारा घर बसा दिया, मेरी बेटी ने सारा काम करे। अर इस शराबी की कमाई में कड़ै पूरे पटे थे म्हारे, जिंदगी नरक बना दी इसने तो म्हारी बस। ए परमात्मा, शुक्र है इतनी अच्छी बेटी दी म्हारे या बहू। अर यो शराबी, यो छोरा कुछ भी नहीं कर सका था, सब किमे बेच के खा गया। एक हम रह रहे हैं, म्हाने और खा जाएगा बेच के। ये तो परमात्मा की दया है, या बहू नी, मेरी बेटी बन के आई इस घर में, मेरा घर बसा दिया। अर नहीं छोरे के बस की था। ए री माँ, खल भे राखी है के? हाँ बेटी, उस्ताद साहब ने तो ले लिए। ठीक है माँ। ए बेटी, इसमें थोड़ा पाणी मिला लिए। हाँ, पाणी ए मिलाऊं थी। ठीक सै बेटी, कर ले बेटी, करणा ही है तन्नै तो। ले री माँ, यो तो गए निबड़, मैं रोटी पो लूं इतणै। हाँ, ठीक सै बेटी, पो ले। अरे भाग आली, न्यू किस तरह मुंह तळै करे बैठी है? इस औलाद नै मुंह तळै नै करवा राख्या है। या बहू इतनी अच्छी है, सारे घर का काम करै, रोटी टुकड़ा देवै म्हानै खाण नै, म्हारा घर बसा राख्या। अर यो छोरा इब भी लड़ के गया उस बहू गैल। ज्यादा रोला होया? बहुत लड़ के गया यो छोरा। के करा इसका? इतना निकम्मा है यो, अंदर बैठा है इब भी दारू पी। पर दो चार सौ डंडे तो मार देंदी सब का। बस ना, मन्नै तो किमे नी मारे। तू कड़े तै आया? तेरी अपनी पेंशन लेके आ बैंक में तै। अच्छा। और के करूं? बीमारी आ घात, ये दवाई भी ल्याणी जाके। इब के ये पीसे है ना, बहू नै दे दियो। क्यों? भाई, वो शराबी हर बार खोस ले है। बाबू, पाणी ल्या दूं के? अरे बेटे, पाणी तो पी लिया, पाणी तो वृद्धाश्रम में पीवांगे जाके। न्यू रोले घर में रह गई नी, हम तो दोनों वृद्धाश्रम में जावां। न्यू अपणा क्यूकर बोले बाबू? तो के करां, मैं रोज रोज के झगड़ा तो ठीक है भाई, हम वृद्धाश्रम में जावां, तुम अपणा ढूंढ बसाइयो। तेरा बेटा माड़ा होगा, बहू तो नहीं माड़ी। पर इब करां के, दुख तो ना म्हारे पे देखे जांदे। बाबू, न्यू क्यों बोल लो हो आप? और के करां भई? मैं बैठी, आपका बेटा ही माड़ा होगा। अरे सही बात है, बहू तो बेचारी अच्छी है म्हारी, बहू नै तो कमी नहीं छोड़ रखी। और हम क्यों जावांगे वृद्धाश्रम में? वो जावैगा, जोण सा पी पी के जुलूस काढै, इस बहू गैल लड़ै रात दिन। इसका कोई रास्ता तो होगा इस बात का। रास्ता यो ही है, अपणे नै ही समझावेंगे। फिर बाबू, तम तो वृद्धाश्रम में चले जाओगे, मैं कित जाऊंगी? सही बात कहवै बेटी, घर बार छोड़ के आ रही अगली अपणा, किसके पीछे आ रही? जे मैं म्हारे पीहर चली गई नी, फिर थारा नै कौन देखे भाळेगा? मैं तो मेरे माँ बाबुआं नै छोड़ के थारे भरोसे आ रही हूँ। पड़्या रहेगा जिसा भी है, आपां तो तीनों टाइम पास कर ल्यांगे। ठीक कहवै मेरी बेटी, बिल्कुल सही बात कहवै या बहू। अरे एक काम करो, उन्नै सारां नै धोरै बिठा के समझा समझा ल्यो। बस यो एक काम रह रहा है इनका, उन्नै प्यार तै समझा के देख लेंगे। शराबी नै बैठ के समझाया करै। फिर देख ले बाबू समझा के, आपकी मानदा हो तो। मानदा के, मन्नै डर लाग्गै, जे पिलसन ल्या लग जाए, खोस के भाज मेरी हो। ना, ना, इब के या पिलसन पहले बहू नै दे दो। तो वह तो बात ठीक है तो। हर बार का काम है उसका, घर तो चलावै हमारी बहू या, और पिलसन ले जावो, या बेचारी कहाँ तक चलावेगी? सारा दिन काम करै या बहू म्हारी। बाबू, वो आ गया देख, और दारू में धुत हो रहा जमा। बेटी ठीक है ना, इब अपणा कर लिए अपणा काम धाम, रोटी पाणी पो लिए उसके आण तै पहले। ठीक है माँ। शराबी आ लेगा पी के। हो गया सारा टब्बर नै। ए माँ, वो आ गया, देखिए आज फिर मूत पी के। तू क्यूकर बैठी है तो? मेरे बापू के सामने मेरी हिम्मत नहीं हुई। अरे ओ! बहू नै कुछ नहीं कह देगा तू। अरे ओ लगा। अरे मर ले तू, उरे जा। अरे उरे जा। तुम करो तो भी। तुम्हारा नाश कर गया सारा घर का। तन्नै कर रखा है यो नाश, पी पी के ना दारू। हाँ, मन्नै नाश कर गया। और दोनों को कर गिरा था बैंक का से। अरे मैं तो कुछ काम गया था बैंक में। बैंक में क्या काम है? कड़िया तेरी पिलसन आवै? ना, ना, पिलसन कोनी ले बेटा, ना, ना। कड़िया फौजी लाग रहा था, पुराणी पिलसन आवै तेरी, 2500 रुपया आवै, उड़ै खड़्या रहवै सारा दिन। चुप कर रहे कर, काट दूंगा तेरे। ए, बाप कानी उंगली मत करे। और किस कानी करूं? नाश तो थामनै दोनों नै कर रख्या, या बीरबानी नै कर रख्या। नाश कर रख्या। तेरे ते बड़ा कोई नाश जद भी आवेगा या टोळ बैठा पावेगा। पूरी सारा दिन चर्चा में रहता हुआ या। कहाँ जावें हम निकल के इस घर ते? जाओ, कहते सारा देश जाण लाग रहा, वृद्धाश्रम पड़े हैं, भाजो। देख, देख इसके तरीके। या नकम्मी औलाद है। नकम्मी औलाद भी तन्नै जाम रखी है या। मन्नै आश्रम में भेजेगा। जद तो नया नया ब्याह होया था, तो भी करतूत तारे करता सारा दिन। चुप कर रही है। अर जोन सी पेंशन ले आला मेरे तै दे। ना, कोई पेंशन नहीं ले आ जियो। औड़ा बैंक आके खड़्या था, मन्नै तो बतावै था एक दोस्त है। यो तो आटा नून लेण गया था, बैठ जा बेटा, पेंशन को नहीं लाया। अपणा राज में आटा नून ए खाओगे। अर शकल तो आटा नून बरगी भी कोनी। पीसे दे दे काढ के। ना, ना, पेंशन को नहीं लाया। पेंशन ले आया? नहीं लाया। अरे। पेंशन को नहीं लिया। खड़्या। ओ, पीटेगा तो इसको। खड़्या। डस जा तने, मैं बताऊं तने। खड़्या। देवे नहीं ये पीसे। मैं मारूंगा। चुप करो। बता दिया। बस बेटी, रोवे ना, जो परमात्मा ने लेख लिख रखे हैं, रोवे ना बेटी, हम बैठे, तू क्यों चिंता करे, हैं? बस, रोवे ना। माँ, थारी तो कटगी इतनी, मेरी क्यूकर कटेगी? कोई नहीं बेटी, हम बैठे, क्यों टेंशन ले रही तू, हैं? चुप हो जा, रोया नहीं करते, रोया नहीं करते बेटी, बस। मैंने तो सारी उम्र काटनी है इसके गेले। ना, ना, रोवे नहीं बेटी, हम बैठे अपनी बेटी के। बस। धोले के बाबू, तम क्यों मन मैला करो? के करां, जब लैद माड़ी होगी तो के करां? इस बहू का किस तरह काम चलेगा, हमारी तो कट जाएगी चाल। बस इब तो परमात्मा ही रखवाली है, कमी भी कुछ नहीं है। एक इस नशे ने, सिर्फ एक इस नशे ने म्हारा घर बर्बाद कर दिया। इस बहू की जिंदगी खराब कर दी। सारा किस्मत का रोला, हमने माड़ी किस्मत करी होगी, माड़े भाग हमारे। आज भुगत रहे। आज भुगत रहे। इस बहू की देखो किस तरह जिंदगी कटेगी आगे। अरे धोले की माँ, एक और काम खराब हो रहा तो जो पोता पोती होंदे नी, उनके गेले भी टाइम काट लेंदे, अर बहू भी टाइम काट लेंदी। किस तरह टाइम कटेगा हमारा यू, और किस तरह इस बहू कटेगा? बस कुछ नहीं कह सकते इब तो। भगवान औलाद देवे घर में तो गत की देवे, ऐसी शराबी औलाद ना देवे किसी के। देखा आपने, एक हंसता खेलता परिवार तिनके की तरह एक नशा के कारण कैसे बिखर गया है। और हमारे देश के अंदर, खासकर हरियाणा के अंदर, ऐसे ही लाखों परिवार एक नशे के कारण बर्बाद हो चुके हैं। और युवा पीढ़ी इस नशे के अंदर बिल्कुल धंसती जा रही है। और सभी से हाथ जोड़ कर निवेदन है कि इस नशे को त्यागो और जिंदगी को पहचानो, जिससे परिवार सुख शांति ते रहे और एक अच्छे समाज का निर्माण हो। इसी के साथ ये छोटा सा नाटक। धन्यवाद।